कर श्रमिक भवन चलो अभियान बीरपाड़ा से सिलीगुड़ी कर और रवाना हो चुका है। जे ये अभियान जे बीरपाड़ा से शुरू हो चुके और हमने देख सकेला जे भारी मात्रा में चाय श्रमिक मने पीटीडब्ल्यू ट्रेड यूनियन और साथ ही साथ में सरना कर जितना भी सरना समाज कर आदमी बनाए वो मन भी इकर में सहयोग देवत है। खाली चाय बगान कर ही मैंने वसवास करे के लायक है और हरेक कोई कर चाय बगान में जे समस्या है, चाहे पीएफ कर ग्रेजुएटी के लेके और साथ ही साथ में मिनिमम वेजेस यानी कि उमन कर जे एक दिन कर जे तलब है, एक दिन कर जे उमन कर हाजिरी है, कम से कम उमन कर जे सरकार के द्वारा निर्धारित एगो होए के चाहिए उकर लेके मिनिमम वेजेस के लेके आज ये रैली शुरू हुआ है। 250 में काम नहीं चली, काली कि आज हमने जानिला सिक्किम जैसन राज्य में जे पर डे कर जे एक दिन कर 500 रुपया हाजिरी मिला थे चाय बगान में काम करे कला श्रमिक मन के। केरला में 480 रुपया मिला था, लेकिन आज हमरे के पश्चिम बंगाल में ही जे 250 रुपया हाजिरी दे दे रहा है, 250 रुपया में काम चला था। और जब भी हमरे कर चुनाव आवेला ओकर से पहले हर बार सिर्फ 50 रुपया बढ़ाई दोल जाला, सिर्फ 50 रुपया बढ़ाई दोल जाला, हर बार 50-50 रुपया करके बढ़ेला। लेकिन आज चाय श्रमिक बनकर 50-100 रुपया का मांग नहीं, लेकिन पूरा पूरी जे मिनिमम वेजेस राज्य कर द्वारा निर्धारित है, जे स्किल हो अनस्किल हो, जे चाहे मजदूर मन के 350 हो या 400 हो या 450 या 500, जो भी राज्य सरकार द्वारा मिनिमम वेजेस के जे कानून है वो लागू करल जाओ और यहाँ ये निर्धारित हो। आज चाहे श्रमिक मने यहाँ 100 200 या 300 कर मांग नहीं करता है, लेकिन उनके के जो मिनिमम वेजेस है सरकार के द्वारा उके मांग करते हुए चाहे श्रमिक मने श्रमिक भवन कर और कूच कर चुके हैं। भारी मात्रा में यहाँ जे चाहे श्रमिक मने एकजुट हो के चाहे श्रमिक मनकर मांग के लेके पीएफ में जो घोटाला है, जे ग्रेजुएटी में जो घोटाला है उकर विरोध में और साथ ही साथ में मिनिमम वेजेस बहुत बड़का ये मिनिमम वेजेस कर बात बहुत ही बड़का है चाय श्रमिक मनकर। लेकिन जहां सिक्किम में मैं बार बार कहूँ, सिक्किम में 500 रुपया मिला थे और केरला में 480 रुपया लगभग मिला थे, लेकिन आज पश्चिम बंगाल में सिर्फ 250 रुपया मिला थे। तो इकर लेके विचार विमर्श करे, लेकिन इलेक्शन से पहले इस विषय के लेके कुछ बात हो सरकार के पास में के ई रैली शुरू हो चुके। सर्वप्रथम हार्दिक जय जोहार चैनल रवि का चैनल के माध्यम से। और आज विशेषकर ये जो रैली है के से रैली हमरे के चाय बागान बनकर जो अवस्था आज दिन दिन खराब होते जाते, आज चाय बागान जो हमरे के डुअस तरह में दिन दिन बंद होते जाते, हालत बदतर होते जाते, जेकर लेके आज हमरे पूरा पीटीडब्ल्यू साथ ही हमरे के राजीपुरा सरनापता के सहयोग में हमरे आज ई रैली के करत ही, जेकर से हमर अपना दर्द अपन दुख के हमरे माननीय मुख्यमंत्री सरकार तक पहुंचा चाहिए, जेकर से चाय बागान के जो परिस्थिति है से आज मालिक बन पेमेंट बिना दिए, रस तोर पीएफ बिना दिए, ग्रेजुएटी बिना दिए आज बागान मन के बंद कर देता है। आज इसन से असुविधा एक लगे कि आज अपन तलब के पार के लेकिन रोड में उतरे के पड़ते, आज धरना बैठे के पड़ते। आज बंद चा बागान इतना बढ़ गया। आज हमरे के जमीन का अधिकार जे हमरे के पूर्ण मालिकाना अधिकार जे लागी, आज मिनिमम वेज लागी, जेकर लेके ई पदयात्रा है के जेकर से हम सरकार के बताई दे चाहिए कि हमरे के चुनाव से पहले मिनिमम वेज लागू लागू है चाहिए। और आज ई रैली के माध्यम से हमरे बताई दे चाहिए कि चाय बागान के जे परिस्थिति आज सम्मेलन मेरिको कंपनी जे परिस्थिति करके रखा है, सरकार से निवेदन है कि इसन इसन कंपनी के उमन हटाई दो और नया दूसरा कंपनी जो चला के सक्षम है उसन उसन कंपनी के लानो। और जे कंपनी मजदूर के तलब नहीं देवल, जे मन तलब नहीं दे के बंद करन से मन के उनके अरेस्ट करा लोग, ये हमार दाबी है के। और और एक डिमांड है कि न्यूनतम मजदूरी, न्यूनतम मतलब कितना कितना मजदूरी लगे? न्यूनतम मजदूरी आज देखा हर एक चीज का अलग अलग न्यूनतम मजदूरी है। हमने चाहिए कि हमन का जो आज दैनिक मजदूरी कम से कम 450 से 500 रुपया होना चाहिए, जेकर से कम आज चाय बागान आज हम देखी ला कि क्यों 300 रुपया हो जाए के है ना, क्यों 350 रुपया हो जाए, लेकिन हमरे के न्यूनतम मजदूरी है, जेकर से कहा कि हम मिनिमम वेज कर लेके तलब कर लेके कभी गेट मीटिंग करे ना पड़ो, ये हम इनका इच्छा है। अब हाल ही में एखन चुनाव भी आवे कला है, 1-2 महीना ही बाईस है, अब तो चुनाव से पहले लागू होए का सकेला? हमरे सरकार के बता दे चाहिए, अगर सरकार चाहिए तो कुछ भी रख सकेला। हमके चुनाव से पहले आज रौरे जानीला कि जे पद यात्रा चुनाव के पहले हमरे करती और अरे इतना भी अच्छी तरह जानील कि जे भी पॉलिटिकल दल रहे ना या चुनाव में जे भी जे वोट कर लेकिन अथी करे ना से मन वोट के ही डराए ना। और आज पूरा तराई और देश में इतना बहुत संख्या में हमरे के चाय बागान है और चाय बागान में बसाबास करे के लिए आदिवासी नेपाली गोरखा और भी अन्य जात मन है, जे मन आज अपन अधिकार कर ले कि अगर सरकार के कहा कि चुनाव से पहले अगर हम इनके मिनिमम देख पड़ी तो मौके लागल कि हमारा आवाज जरूर सरकार तक पहुंची और लागू करे पारबै। ये रैली करे के खास मकसद का है? डायरेक्टली भी तो जाए के वहाँ श्रमिक भवन में डेपुटेशन दे सकता, तो रैली ही काले करे पड़े? बिल्कुल सही बात है कि आज रैली हमरे के है, आज ट्रेन भी जाए, यहाँ से बस भी जाए, हमने जा सकती, लेकिन पद यात्रा करे के उद्देश्य से का है कि हमार जो दुख और दर्द है चाय बगान के लेके, आज देखिल कि चाय बगान के भीतर हमें टी टूरिज्म होएला, आज आज हमरे के टी एंड ट्रैवल फेस्टिवल होला, आज डुअर्स उत्सव होएला, लेकिन का चाय बगान के परिस्थिति ऐसे नहीं कि हम माने हमरे उत्सव में नाचब। आज हम के अपन दर्द के बताए के, लेकिन अपन मुसीबत के समझाए के, लेकिन हमार दर्द के दिखाए के, लेकिन आज पद यात्रा करे के लगी।